Hello, hi to everyone. I welcome you all to my channel Mantro. Today I am here with Adi Shankaracharya Krit Bhavani Astakam. This is a honor to Goddess Bhavani. Let's start. न तादो न माता न बन्धुर्न दादा न पुत्रो न पुत्री न भृत्यो न भर्ता न जाया न विद्या न वृत्तिर्ममैव गतिस्त्वं त्वमेका भवानी भवाब्दावपारे महादुःखभीरु पपादप्रगामी प्रलोभी प्रमत्ता कुसंसारपाशप्रबन्धः सदाहं गतिस्त्वं त्वमेका भवानी न जानामि दानं च ध्यानयोगं न जानामि तन्त्रं न च स्तोत्रमन्त्रं न जानामि पूजां न च न्यासयोगं गतिस्त्वं त्वमेका भवानी न जानामि पुण्यं न जानामि तीर्थं न जानामि मुक्तिं लयं वा कदाचित् न जानामि भक्तिं व्रतं वाभिमादा गतिस्त्वं त्वमेका भवानी कुकर्मि कुसंगि कुबुद्धि कुदासा कुलाचारहीन कदाचारलीना कुदृष्टि कुवाक्य प्रबन्धः सदाहं गतिस्त्वं त्वमेका भवानी प्रजेशं रमेशं महेशं सुरेशं दिनेशं निशीदेश्वरं वा कदाचित् न जानामि चान्यत् सदाहं शरण्ये गतिस्त्वं त्वमेका भवानी. If you have liked this video, please do subscribe and turn on the notification.